अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आले मुहम्मद। अल्लाह जल्ला शानु का बेहिसाब करम एहसान उस ज़ात का कि जिसने एक दफ़ा फिर कुरान मजीद समझने के लिए यहाँ पे हमें इकट्ठा कर दिया। आज हम इंशाअल्लाह 8वां पारा सूरह अल आराफ की आयत नंबर 10 से अपना सबक शुरू करेंगे। अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वलक़द मक्कन्नाकुम फ़िल अर्ज़ि वजअलना लकुम फ़ीहा मआइश क़लीलन मा तशकुरून। अल्लाह ताला ने पिछली आयत में हमें बताया था कि ये अमाल का वज़न होगा और अल्लाह का मीज़ान लगेगा क़यामत वाले दिन। और मीज़ान ऐसी जगह, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के हदीस के एक मफ़हूम से हमें पता चलता है कि जब कोई इंसान किसी दूसरे का ख्याल नहीं कर रहा होगा, जब ये नेकियां तोली जा रही होंगी और जब गुनाहों का वज़न हो रहा हो, कोई किसी की उस वक़्त याद नहीं करेगा, कोई किसी की परवाह नहीं करेगा। अब अल्लाह ताला अपना एहसान बता रहे हैं, वलक़द यकीनन बेशक मक्कन्नाकुम खूब बसाया हमने, बहुत नेमतें दे के फिल अर्द इस ज़मीन में हमने तुम्हें बहुत नेमतें दी और तुम्हें हर चीज़ अता फरमाई। तुम ये समझते हो ये मैंने खुद बड़ी मेहनत से इनको कमाया है, नहीं, ये सब अल्लाह की देन है। हर नेमत अल्लाह की देन है, ख़्वाह इंसान के अपने साथ है या उसके बैरून उसके है। उसके माँ बाप हैं, उसकी औलाद है, उसकी बीवी है, उसके बच्चे हैं, माल है, दौलत है, अच्छे दोस्त हैं, अच्छे अजीज़ रिश्तेदार हैं, सब अल्लाह ताला की नेमतें हैं। वजअलना लकुम फ़ीहा मआइश, और तुम्हारी मईशत का सारा सामान, तुम्हारी हर ज़रूरत का सारा सामान अल्लाह ताला ने इस ज़मीन में रख दिया। हर चीज़ ज़मीन से, बंदा पैदा भी ज़मीन से हो, हर चीज़ ज़मीन से उसको मिल रही है, सब कुछ, सारी मईशत उसके अंदर रख दी है, हर ज़रूरत पूरी हो रही है यहाँ से। कलीलन मा तशकुरून, बहुत थोड़े लोग हैं जो शुक्र करते हैं। अब शुक्र ना करने की वजह क्या है कि इंसान जो उसको सहूलतें मिल रही हैं या जो उसको नेमतें मिल रही हैं, वो उसको अपनी कमाई, अपनी डिग्री, अपनी मेहनत, अपना बिजनेस, अपनी अकल, उसके साथ उसको परखता है और कहता है ये मैंने किया है। अल्लाह उसको याद नहीं होता, इसलिए शुक्रगुजार बंदा नहीं होता। वलक़द खलक़नाकुम, हमने तुम्हें पैदा किया है इंसान, तुम्हें हमने खुद खल्क किया है। सुम्मा सव्वरनाकुम, और फिर हमने ही तुम्हें बड़ी बेहतरीन किस्म की सूरतें अता फरमाई हैं। सुम्मा कुलना लिल मलाइकति इसजुदू li आदम फसजदू इल्ला इब्लीस, और ये सूरत बनाने के बाद, तुम्हारी खल्क करने के बाद, हमने ही फिर फरिश्तों को कहा था कि इस आदम को सजदा करो, सब ने सजदा किया सिवाय इब्लीस के। ये हमारी शक्लों सूरतें जो अल्लाह ताला ने बनाई हैं, ये अल्लाह ताला बनाने वाला, खल्क करने वाले अल्लाह की ज़ात है। किसी भी इंसान की किसी शक्ल पे इंसान को कभी भी ताना नहीं देना चाहिए कि किसी का रंग कैसा है, किसी की नाक कैसी, किसी की आंखें कैसी, किसी का मुंह कैसे, किसी के दांत कैसे, किसी के कान कैसे, शक्ल कैसी है, रंग कैसा है, इस पे नहीं करना चाहिए। ये अल्लाह ने बनाई, ये अल्लाह की तख्लीक पे एतराज़ बनता है इंसान। और इस तख्लीक को देखे, एक सांचा है, यानी सब के आंखें हैं, सब के मुंह पे नाक है, उसके बाद फिर मुंह है, इंसान का माथा है, बाल है, सर है, लेकिन दुनिया में इस वक्त 8 अरब लोग हैं, सब की शक्लें मुख्तलिफ हैं, फिंगर प्रिंट सब के मुख्तलिफ हैं। क्या कोई मखलूक कर सकती है? सिर्फ अल्लाह बनाने वाला है। जब अल्लाह ने इंसान को खल्क किया, उसके साथ कोई शरीक नहीं था। अल्लाह ने जब कायनात को खल्क किया, खुद, उसका कोई शरीक नहीं है, कोई उसका मददगार नहीं, ना उसको किसी की ज़रूरत। और फिर इतनी इज्जत दी इस इंसान को कि फरिश्तों को उसको सजदे का हुक्म दिया, शैतान ने इनकार कर दिया। अब अल्लाह ताला उस दुश्मन का तारफ़ करा रहा है जो इंसान को अल्लाह से दूर करता है। लम यकुम मिनस साजिदीन, वो सजदा करने वालों में शामिल नहीं हुआ। तमाम फरिश्तों ने सजदा किया, शैतान चूँकि इतना इबादत गुजार था इस काम से पहले, एक सजदे से इनकार करके रांदा दरगाह हो गया, तो उसने इनकार किया, तो वो फरिश्तों के साथ शामिल नहीं हुआ। ना कितना इबादत गुजार था कि उसकी पहुँच जो है, मकाम वो फरिश्तों के साथ था, बल्कि बहुत तो लोगों का ख्याल है उलमा का कि वो फरिश्तों का भी उस्ताद था, क्योंकि वो दूसरी मखलूक थी जिसको अकल समझ अल्लाह ने अता की थी, और ये जिन्नों में से था, ये आग से बना हुआ था। काला, फरमाया अल्लाह ने, माँ मना आका, किस चीज़ ने मना किया है तुझे, अल्लाह तस्जुदू, कि तू सजदा करे, कि तू ना सजदा करे, इज़ अमरतुक, जिसका मैंने तुझे हुक्म दिया। अब देखिए, इब्लीस को भी अल्लाह ने हुक्म दिया। ये कई दफ़ा बहस हो जाती है कि जी इब्लीस को तो हुक्म नहीं था, तो उसका क्या है, अल्लाह ने उसको हुक्म दिया। आगे भी आएगी, सूरह काफ में भी फिर ये मजमून दोबारा आएगा। तो
اللہ تعالیٰ نے اس کو حکم دیا تھا کہ تو بھی سجدہ کر، فرشتوں کو بھی اور اس کو بھی، تو اللہ فرماتے ہیں کہ میرے حکم کی تو نے حکم عدولی کی ہے، وہ کیا چیز ہے کہ جو تجھے سجدے سے روک رہی ہے؟ کالا، ابلیس بولا، انا خیر منہ، میں اس سے بہتر ہوں۔ یہ آج انسان کو بھی مار جاتی کہ میں فلاں سے بہتر ہوں اور میں نے فلاں سے بہتر ہونا ہے، میں تو اس سے بہتر ہوں۔ خلقتنی، پیدا تو نے ہی مجھے کیا ہے، من نار، مگر آگ سے، وخلقتہ من طین، اور اس کو مٹی سے پیدا کیا، مجھے آگ سے پیدا کیا اور اس کو مٹی سے پیدا کیا، میں تو بہت بہتر ہوں، آگ تو بہت بہتر ہے انسان کا۔ اب یہ دیکھیں، کسی دوسرے انسان کو کسی بھی وصف سے کم تر سمجھنا اور اپنے آپ کو بہتر سمجھنا، یہ ابلیسی صفت ہے۔ انسان کو اس سے بہت بچنا چاہیے۔ اب ہمیں اللہ تعالیٰ نے اس قرآن کے ذریعے سے یہ سمجھ دے دی ہے کہ کسی کو اپنے سے کم تر نہیں سمجھنا، اپنے علم میں، اپنی شکل میں، اپنی دولت میں، اپنے کسی بھی عہدے میں، رتبے میں کم نہیں سمجھنا۔ کیوں؟ یہ صرف کس کی ہے؟ ابلیسی کی، اپنے آپ کو بہتر سمجھنا اور دوسرے کو کم تر سمجھنا، کہ مجھے آگ سے پیدا کیا۔ دیکھیں، فرشتوں نے، اللہ نے آدم علیہ السلام کو بڑائی دی، فرشتوں نے اس بڑائی کو مان لیا، شیطان نے اس بڑائی کو نہیں مانا۔ یہ عزت دینے والے، بڑائی دینے والے میرے اللہ ہیں، اور کوئی دے نہیں سکتا۔ جب اللہ دیتا ہے تو پھر انسان کو ماننی چاہیے۔ اصل دینے والی اللہ کی ذات ہے، اس خلق کی کوئی حیثیت نہیں ہے۔ جو اللہ کہتا ہے اس کو ماننا ہے۔ تو اللہ کی تقسیم ہے، جس کو جتنی بڑھائی دے، جس کو جتنی عزت دے۔ جو اللہ کی تقسیم پہ راضی نہیں ہے، اس کو اعتراض اور اپنے آپ کو بہتر سمجھتا ہے، دوسروں سے حسد کرتا ہے، اس کو اللہ نے کسی کو کوئی اچھائیاں دی ہیں، کسی کو عقل دی ہے، کسی کو شکل دی ہے، کسی کو طاقت دی ہے، کسی کو دولت دی ہے، کسی کو اور بہت سارے وسائل دیے، یہ اللہ کی تقسیم ہے، اس پہ ہمیں راضی ہونا ہے۔ جو کچھ ہمیں اللہ نے دیا ہوا ہے، ہمیں اس پہ راضی ہونا چاہیے بس۔ اگر ہم راضی نہیں ہیں تو یہ شیطانی صفت ہے، یہ ابلیسی بات ہے۔ مٹی سے بنے ہوئے کو میں سجدہ نہیں کر سکتا، اس کو میں اپنے سے بہتر نہیں جان سکتا، میں بہتر ہوں۔ کالا فہبت، اللہ تعالیٰ نے فرمایا اتر جا، یہ مقام اور مرتبہ جو میں نے تجھے عطا فرمایا ہے، اس سے اتر جا، نکل جا، منہا، اس میں سے، فما یکونو، اور پس نہیں ہے تو اس لائق، نہیں ہے تیرا یہ حق، لک ان تتکبر فیہا، کہ کوئی تکبر کرنے والا یہاں اس مقام پہ رہے۔ بہشت میں اگر تھا تو بہشت میں، اور اللہ مقام جو بھی دیا تھا وہاں تکبر والے کی کوئی جگہ نہیں ہے۔ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کو مبارک حدیث کا فرمان ہے نا کہ جس کے دل میں رائی کے برابر بھی تکبر ہوگا وہ جنت میں داخل نہیں ہوگا۔ تکبر والے کی یہ جگہ ہی نہیں ہے، یہ عاجزی والے کی جگہ ہے۔ فرشتے فوراً عاجزی اختیار کی، فیہا فخرج انک من الصاغرین، یہاں سے تو نکل جا، یہاں سے تو دفع ہو جا، اور تو ذلیلوں میں شامل ہو گیا، راندہ درگاہ ہو گیا، اللہ کی رحمت سے دور ہو گیا، ختم ہو گئی تیری کہانی، تیری ساری کچھ ایک سجدہ نہ کرنے سے۔ آج میرے بھائیوں اندازہ کریں ہم کتنے سجدوں کا روز انکار کرتے ہیں۔ اذان ہوتی ہے، اللہ پکارتا ہے ہمیں، اللہ کا منادی ہمیں پکارتا ہے، ہم کتنے سجدوں کا انکار کرتے ہیں۔ یہ ایک سجدے سے اتنی عبادت اور اتنا مرتبہ، اتنا مقام، سب کچھ ختم ہو گیا۔ اور صاغرین جو کم رتبے پہ ہی خوش ہو جاتا ہے۔ کالا، کہا، ابلیس نے کہا، انظرنی الی یوم یبعثون، اے اللہ تو نے مجھے نکال تو دیا ہے، بجائے اس کے کہ توبہ کرتا، معافی مانگتا، غلطی کو مانتا، اس نے غلطی نہیں مانی، غلطی نہ ماننا بھی ابلیسی فعل ہے۔ مجھے تو ڈھیل دے، مجھے تو مہلت دے قیامت تک کے لیے، جب یہ دوبارہ اٹھائے جائیں گے اس وقت تک۔ کالا انک من المنظرین، اللہ نے کہا جا، تجھے اجازت دے دی، تجھے ڈھیل دے دی اس وقت تک کے لیے، جو اللہ چاہے گا تجھے ڈھیل دے دے گی، مل گئی۔ قال فبما اغویتنی، یہاں پہ نہیں رکا، کہتا ہے کہ میں ضرور کالا، کہا اس نے، شیطان بولا، فبما، پس قسم ہے تیری ذات کی، اغویتنی، تو نے مجھے گمراہ کیا۔ اپنی غلطی دوسروں پہ ڈالتی ہے، اور نعوذ باللہ کس پہ؟ اللہ پہ ڈال رہا ہے۔ تو انسان اپنی غلطی جب دوسروں پہ ڈالتا ہے، کسی جگہ گھر میں ہو جائے، باہر ہو جائے، دفتر ہو جائے، کہیں پہ بھی ہو جائے، بہانے سے اپنی عزت بچانے کے لیے دوسروں پہ ڈالنا، یہ بھی ابلیسی فعل ہے، یہ نہیں ڈالنی چاہیے، اپنی غلطی کو مان لینا چاہیے، یہ انسان کا کام ہے۔ لَأَقْعُدُنَّ، میں ضرور بیٹھوں گا، لَهُمْ، اس انسان کے لیے، ابن آدم کے لیے، صراطک المستقیم، اس سیدھی راستے پہ، سیدھا راستہ ایک ہی ہے، صراط مستقیم، میں اس پہ بیٹھوں گا، اور اس کو توحید کے راستے سے ہٹا کے شرک کی پگڈنڈیوں پہ میں اس کو چلاؤں گا، میں اس کو پورا گمراہ کرنے کی کوشش کروں گا، میں اس راہ پہ بیٹھوں گا جو تیری طرف آتا ہے، جو قرآن تیری طرف لے کے آتا ہے۔
सुम्मा लआतियन्नहुम मिन बैन ऐदीहिम व मा खल्फहिम व अन ऐमानिहिम अन शिमाइलिहिम, मैं इसको आगे से भी गुमराह करूँगा, मैं इसको पीछे से भी गुमराह करूँगा, मैं इसको दाएं तरफ से भी करूँगा, मैं इसको बाएं तरफ से भी गुमराह करूँगा। लताजिदु अक्सरहुम शाकिरीन, और अक्सरियत इसमें से तू शुक्रगुजार नहीं पाएगी। आगे से गुमराह करने से उलमा फरमाते हैं कि इंसान को वो लंबे लंबे ख्वाब दिखाएगा, तेरी अभी बड़ी ज़िंदगी पड़ी है, अभी तूने ये गुनाह कर लिया तब भी माफ़ हो जाएगा, अभी ये बना ले, वो बना ले, औलाद के लिए बना ले, सारा तू सबसे ऊपर आ जाए, अपने ख़ानदान में, अपने इलाके में, अपने मुल्क में सबसे ऊपर चला जाए, ये कर ले, फिर बड़ी ज़िंदगी पड़ी है, तू मेहनत कर लेना, अल्लाह से तौबा कर लेना। और पीछे से ये है कि इंसान के गुनाहों को कम तर पेश कर दे। इंसान बहुत बड़ा भी गुनाह करता है लेकिन उसकी नज़र में उसकी कोई अहमियत ही नहीं होती। दाएं तरफ से ये है कि नेकियां होती हैं इंसान की, उन नेकियों को ज़ाया करवाता है। अगर कोई नेकी कर लेता है इंसान तो उसको ज़ाया करवाने की कोशिश करता है, तकब्बर से उस नेकी को जता के, लोगों को बयान करके, उसके खुलूस को कम करके। और बाएं तरफ से ये कि वो अल्लाह का शुक्र नहीं अदा करने देता, वो गुनाहों को कम से कम हल्का हल्का बताता है इंसान को कि ये कोई बात ही नहीं है, शुक्र करने की इसमें कौन सी बात है, फ़लाँ तुझसे बहुत आगे, फ़लाँ तुझसे बहुत आगे, तो गुनाह वो इंसान को नाशुक्र कर देता है। वला तजिदु अक्सरहुम शाकिरीन, और तू अक्सरियत को शुक्रगुजार नहीं पाएगा। तो ये गुनाह मुज़य्यन करके दुनियादारी के साथ दिखाता है, गुनाहों को छोटा करके दिखाता है, नेकियां होने के बावजूद उनको आखिरत में कब्र में जाने से पहले पहले उनको ज़ाया करवा देता है, और इंसान के अंदर तकब्बर पैदा कर देता है, और इंसान अपने आप को कुछ समझता है और दूसरों को कम समझता है, और वह अल्लाह का शुक्रगुजार नहीं बनता। अब देखें, ये सारी सिमतें अल्लाह ताला ने उसको दी, लेकिन दो सिमतें अल्लाह ताला ने उसको नहीं दी। एक ऊपर वाली, जब इंसान का तल्लक अपने रब के साथ मजबूत होगा तो शैतान कुछ नहीं कर सका। जब इंसान आजिज़ होगा, सजदे में पड़ा होगा, नमाज़ें पढ़ने वाला होगा, अल्लाह के आगे झुकने वाला होगा, रात को उठ उठ के अल्लाह के आगे झुक के अल्लाह के सामने रोने वाला होगा, तो फिर शैतान उसका कुछ नहीं बिगाड़ सकता। ये दो सिमतें इंसानों के लिए, अगर इस पर मजबूत रहेगा इंसान, ऊपर वाली सिमत में रब के साथ तल्लक मजबूत रखेगा और अपने सजदों को मजबूत रखेगा, इस कुरान को समझ के पढ़ेगा, इस पर अमल करेगा, तो फिर शैतान उसका कुछ भी नहीं बिगाड़ सकता। जो कुछ हमने सही सही पढ़ा, अल्लाह हमारे ज़हनों में, दिलों में बिठा दे। जहाँ जहाँ पढ़ते हुए बोलते हैं हमसे गलतियाँ होगी, अल्लाह हमें माफ़ फरमा दे, और उन गलत बातों को हमारे ज़हनों से, दिलों से अल्लाह की ज़ात निकाल दे।